खा लिया खून। क्या रे म्हारे खप्पर भर राखे हैं सब क्याहें के। दो धेले की लुगाई, जीणा हराम कर रही है कती। के बात सै? बात के थी, तेरी बुआ गेल कलेश माच गया, मार्या मन्नै तो झोला बगा के नूत रांड का। बुआ का? हाँ। है भोली। तो एक बात बता, बुढ़िया के हिसाब के सूट आंदे होंगे, छापे के 800-800, 900-900 रुपये के सूट ल्याए। न्यू कह, मेरी तो बहू 4-4, 5-5 हजार के सूट पहरै, मेरी बहू के भी ल्या दो सूट। फिर दे दे बहू के, कंडे में हाथ पड़े हों। कंडे में हाथ, फिर बहू का हमने जापा काढ राख्या है। बहू कुण से मतलब तै देऊं बहू का मैं? फिर कित सै बुआ? गई, उड़ै तेरे ताऊ प्रकाश कै गई। स्याणी, के करण लाग रही है, हैं? सही करूँ हूँ। अरे एक बात बता, हमने कदे कहीं कमी नहीं छोड़ी, अच्छा भात दिया, सबके में करया, इब लास्ट बुढ़ापे में आके क्यां तै बुराई लेवै सै? फिर तू एक बात, न्यू कह, 3-3, 4-4 हजार के तो मेरी बहू सूट पहरै है, और मेरी छोरी तो 5000 तै तलै सूट ए कोन पहरती। उनके हिसाब के सूट ल्या, वा आ रही है कि या आ रही है म्हारै? फिर आराम तै समझाओ भाई, तुमने अब अपनी बहू की, बेटियां की पूर्ति करनी, अपने घर तै करो। आराम तै समझाई थी, पर अगली कै समझ में भी आवै, सर पर चढ़ गई। तेरी औकात के है, मेरा भाई का घर है, मेरा हक सै। हक खामखा, हक की ढाळ हक होया करै, न्यू ना हक तू कड़ी तार के ले जाएगी म्हारे ढूंढ की। अमित नहीं था घरां? अमित तो खेत में जा रहा है। मन्नै बुला लेंदी स्याणी। ना, मन्नै मारे झोला फेंक के, ठा के झोला अर उड़ै गई ताऊ कन। इब तू जाणै ताऊ प्रकाशा किसा है। रहेगा फिर। सारी गाल की लुगाई थी। उड़ै वा चंद्रो भी आ रही थी ताई, अर वा भतेरी भी आ रही थी दादी। न्यू बोली, आए तू जमा याद कर, बोले सूट देखे पहरण तेरे। बोले, ये इसे बढ़िया बढ़िया इतने सुथरे तेरे, तेरे हिसाब तै तो ये बहू नै जमा टॉप सूट ले रखे, और के लुटेगी। 1100 रुपये दे दिए मान के। मैं तेरी बात मानूं सूं, तू अपनी जगह सही है, लेकिन बताऊं के है, बूढ़ी लुगाई सै, सब तेरी गलती काढेंगे। न्यू बिना बात गलती काढेंगे, न काढे जाओ, न्यू ना डरदी मैं किसे तै। हक की बात कह के आई हूँ, अर जब उसनै हक की बुरी लागै ना, तो चुनसी ले लेगी। अर तू के सोचै, वा तेरी ताई जमा कती सब तै संदूक में तली में सूट न देगी, काढ कर उसने भी छाती कै ला लेगी। वो ना कत्तर भी दे, बेरा है मन्नै, पर उल्टे सीधे सिखाओगी उसने। हो आऊं एक बै। कित? ताऊ घर के। तेरी बुआ की गेल्या झोला तेरा भी पैक कर दूं, घाल दूं दो चार तैयारी, डट आइए महीना दो महीना उड़ै। हद कर रहा है माणस कती। अच्छी छां में आके बैठा था खेत में तै आके। मगर मन्नै बेरा था, उड़ै पावैगा भूतां की ढाल पीपल तले। गलती होगी मेरे पे, घरां चले जाऊं तो इतनी कहानी ना बने वो। खप्पर भरणा कोड़े पर घरां भी बड़ लिया करै। स्याणी, घरां तो रहवैं ही सै, और कित जा है, मैं बता। वो छोरी की फीस भर के आणी थी, भर आया? वो भी ध्यान ना रही। तेरा ध्यान के रह है? कोई नहीं, अमित तै कहूंगा, वो भर आवेगा। सारे काम अमित करेगा, तू ना करिए कुछ भी। के बात होगी? मैं करूं, अमित करै, कोई फर्क सै के? ना, मैं आपे भर आऊंगी फीस भी तड़के। तन्नै अच्छी स्कूटी सीखी चलाणी, हैं? डाटा मारे, लेके चल दे ना टंड के ने। तो फिर क्यों दुआई थी? दुआई भी तो तन्नै ही थी। ठीक है, उसे कोई उसके टाइम पे चली जाइए, उन्नै छोड़ भी आइए, भर भी आइए। पीसे धरे हैं तेरे धोरै? पीसे ना धरे होंगे तो मैं एटीएम रहा। ये तो स्कूल में सबके में चाल है। चल ठीक सै, मैं जाऊँ। कित जागा इब? जाऊँ बुआ धोरै, उन्नै बिठाऊंगा बस में, ले दे के मैं। समझा करें बात नै। बस में जा। हे मेरे राम, बेबे नै तो न्यार भी ना करा, इसा के कमंदर करण लाग रही है वा। बेरा ना किस काम में दुखी हो रही है, ना तो रोज न्यार न्यूर करे, पाक दी खेत में तै आंदी जब, अर वो भी बीच में टणा उड़ै ही रह गया। करवा लिए न्यार उसका, तेरा भी करेगी न्यार वा। के बात सै तन्नू, क्यों ताती तावली हो रही है? के बात का तन्नै बातें का ना बेरा? बैठ जा। बिठा दी, एक तो बिठा दी मन्नै और बिठाओगे कोई ऐसी? कौन बिठा दी? किसी किसी बोली बात करे तू? उस बड़ी भाभी नै बुआ का बैग मारा बाहर बगा कै। बुआ का बैग मारा? और के ना? हाँ, मारा बुआ का बैग, तन्नै कौन बता गया बात? मैं के घर रहूं हूँ, मन्नै सारा बेरा है। फिर तेरी बुआ नै इसा ए कोई कांड करया होगा, उसनै बैग मारा बगा के, ना तो तन्नै तेरी भाभी के मथन का बेरा है ना। ब्याह होए पाछै छोरी ए कांड करै, बहू तो करदी ए नी। घर बसा राख्या तन्नू थारा, थोड़ी बहुत तो शर्म कर ले, बोलदी आणी, छोटी है तू म्हारै तै सारा। घर बसा राख्या होंदा तो थारे तै बड़ी थी, न्यू थोड़ी ना बगा के मारे करै। आवे है ना बुआ ने, बुआ के पां दाबां हां अर हलवे बणा बणा खुआवां हां। बुआ ने इसा कोई काम करया होगा, क्यों बार बार में बात का बतंगड़ बनाण लाग रही है तू? बात का बतंगड़ भी मैं बनाऊं? जौन सी जमीन पर कुंडली मारे बैठे हो, उस पर बुआ का भी हक है। डट जा, प्रॉपर्टी आली, जबान नीची करके बोल ले। कर रखी है जबान नीची। इब लग तो बुआ कराई, आगे मेरी करवा दोगे तम। पोतड़े तेरे छात पे सूखे हैं, ब्याह की तेरे आग लाग गई। डट जा कर, चौधरण तू। हो रहा है ब्याह, ई ना ले तो तम मेरे ब्याह में कुछ ना देओ। ये घर की कड़ी तार ले जिए तू। ले जाऊं, मेरा कौन सी है? इस घर का टैया ला के इसने सरका ले जिए। यो चलेगा तो यो भी ले जूंगी। शर्म लिहाज कोन तेरे, शर्म कर ले थोड़ी, बोलती है, यो भी ले जूंगी, यो भी ले जूंगी। तेरे भाई हर कित बाबा बन जाएंगे वे? अखरोट बन जाएंगे भाई, और ना मेरे बारे में सोच दे, ना बुआ की सोचे, ना मेरी सोच दे। डूब के मर जा किते कुआ जोड़ो तो, भाई हर सोचेंगे तेरे बारे में। क्या हो रहा है? क्या तो बाहर ते आवाज आवे थारी दंगालन की? झोपड़ी तान ले बेबे, इससे तो बूझ ले। भाभी, तने बेरा ना है, तने बुआ का बैग मेरे बगाया, तने शर्म ना आई? घणे ना फालतू बोलण की जरूरत ना है। अरे चिथड़े तो बाहर ना लिकड़े, औकात में रह ले, समझ गई? फालतू भी मैं ही बोलूँ हूँ। जब जाके घर बसाओगी ना, जब बेरा लगेगा कितना ताण पड़े ढूंढ बसाण में। आप बसा लूँ मैं तो। हाँ, इन लक्षणा तो तीसरे दिन घरां बैठेगी और तेरे भाई की जुत्ती उड़ै झड़केंगी रोज की रोज, जो तेरे लक्षण चाल रहे हैं। फिर तम राजी ना हो भाई और मेरा जावे। तो हिसाब से जान दे, अच्छे लाग्या करे भाई भाभी। न्यू नहीं तीसरे दिन तू उड़ै जुत्ती तुड़वाओगी उनकी। और थारे तो रोज टूटे हैं, तम नहीं तोड़दे फिर किसे का जाके। बेबे, कहने लाग रही है, मैंने कहा घर का टायर ला ले, न्यू कह ला लूंगी, या तो सब किम ले जाएगी। भाई हर ना मोडे बना के झोपड़ी घलवाओगी उनकी रोड। क्यों, मेरा हक ना है फिर तो, न्यू कहण लग रही। दे दो तो नहीं पे आके। मेरा हक है तो है, लेऊंगी टाइम पे। टाइम पे लेवेगी, पल्ला सा तेरे के में लेवेगी तू आके। Our new देख लिया करे, दो जो कर तू दंगाला, कल इन बालकां पे के असर पड़ेगा। ए चमचड़ी ही, पढ़ाई कर जाके। सिखावे इनने तो धोरे बैठा बैठा। तम सिखा लो फिर अच्छी, मेरे पे जिसी होगी मैं उसी सिखाऊंगी। बात का ना बेरा हो ना, तो बिना बात बात ने ठाया नहीं करदे, और ठावा ना पहले उसकी तह ती जाया करे, और जब ठाया करे उसने। मन्ने सारा बेरा है, मैं ताऊ और का जा आई, बुआ ने सारी बता दी। बुआ ने तो बता दी, एक रोटी का नून मिर्च हल्दी सबके में ठोक कर तार दी तेरा भीतर में, जलवा गेल्या। मैं दो छितड़े देख ना, फिर निक्के बन रही है अपना आप में। ल्या कमा के, दो चिथड़े ल्या के देखे, जब बेरा लागेगा, दो चिथड़े की के कीमत सै। मेरे भाई कमावे हैं, तम ना कमांदी बे ते। हाँ, कंधे के कंधा ला के कमावां हां। और? तन्ने कुणसा घर भर दिया कमा के ने? और चल, काम कर ले, घणी जबान तो बार बार ना बोल्या करे। देख ले बेबे, कुंवारी इतनी बोल रही है यार, ब्याह पीछे के करेगी फिर या? करेगी के? तेरे बस की ना थी, चार काटो इसका मुंह पे। फिर तू ये छो मान दी मने। हाँ, छो मान दी। अब छोटी अच्छा, अफसर रखा करे सर पे बिठा के बालक ने। कल अगला घर भी बसाना इसने जाके ने। आड़ै अपनी इज्जत तारेगी, आगे फिर अगले की तारेगी। दिखे है बेबे मने तो, मैं तो खेत में आई थी रोंदी पीटदी। खेत में आई थी रोंदी पीटदी? हाँ। तू तो खेत तै तन्ने फुर्सत नहीं, अर तेरे जेठ ने छां में सोण तै फुर्सत नहीं। कोई बात नहीं, क्यों तार वो चिथड़े बगावै थी, दूर से तू ले आई थी जाके ने। बता बेबे, और इसते महंगे कित्ते ल्यावां, इसे हम पहरां अर उसे उसने देण लाग रे। हाँ, उसकी तो बहू छोरी 5-5 हजार के पहरां, वह ल्यावो। फिर बेबे, बहू छोरियां का के ठेका ठा रखा है? तो यही बात मन्ने कही थी। सही बात है, ठीक कर यार, बगा दिया तो झोला, बड़न ना दिए, मेरी तलाकण ना आ जा। हाँ, बड़ तो जाइयो। अरे या घणी आकड़ पड़े तो ब्याह करने, या भी के जुत्ती झड़का लेगी उल्टी। ना बेबे, या तो घणी बोलण लाग गई, इसका तो कोई राह कर दे तू। आप देख लूंगी मैं। अच्छा, अच्छा, के मुंह बंद करे मने। जा, वो खोले न खोले, इतना मैं करूँ हूँ न्यार। ठीक सै बेबे। हो, हो, हो। अरे, के मैं खाट खूट घाल ले। खाट तो भीतर है बैठक में, ल्याऊं काढ़ के? रहण दे, के ले आवेगी। क्या हो गया? हो के गया था, गया था उड़े, ताऊ प्रकाश के बुआ धोरे, तेरे तो कौन था जाऊंगा उड़े। तेरा भी कालजा नहीं डटता। नचू नचू रहा है कती। बुआ के हाथ पांव जोड़े, फिर अमित बुलाया फोन करे खेत में तै। वो जो उन्हें सामान चाहिए था, सारा दुआया खेत में तै। खेत में तै कहूँ, सारा मत्था खराब हो रहा है बाजार में तै। न्यू कहली, गाड़ी में बैठ के जाएंगी। मैं कहूँ, ये ना थी। फिर गाड़ी करवाई किराए, मैं कहा, भाई, अमित छोड़िया। किराए पे? और? अपनी कित गई? अरे यार, फिर गाड़ी आड़े तो चाहिए, अमित उल्टा थोड़ी आओगा इब्बे। अमित उल्टा, और कित जाएगा अमित? उड़े रहेगा कम से कम एक महीना। किते? न्यू बोली है कि भाई, वो खेती कौन संभालेगा? थारे भाई तो नौकरी लाग रहे हैं सारे। तो खप्पर भरणे आड़े काम कौन था के? उसके तो छोरे नौकरी करे हैं और वो उसकी जाके खेती कर का, पाछले साल तन्ने लेगी वा टंगार कने। फिर के करे शानी? हैं? अपना भी घर देखना होंदा होगा। बुआ तो राह सरकी होगी। बुआ का, भाण का, बेटी के सारे फर्ज निभाणे पड़े सैं। तो फर्ज निभाण की निभाण होया करें। उसके बेटे क्यों ना आंदे छुट्टी लेके नै, अर ना काम बणदा तो अपणा बाधा साझा दे दे। तू मन्ने एक बात बता, तेरे पे कोई आफत आओगी, तेरे भाई तेरे आगे खड़े नहीं पाओगे, हैं? स्याणा, आके खड़ा होणा वो बात अलग हो आफत में। आए सीजन का काम है, पिछले साल तो तन्ने लेगी थी। कोई बात ना, आपां डगा लेंगे काम नै, के बात होगी? तू तो साथ दे ले, नू क्यां तै करे है? साथ देण की जगह दिया जाया करे। गलत का साथ ना तो मन्ने कदे दिया अर ना मैं दूं, अर ना मन्ने सीख्या। गाम सै यो, किते शहर में रहंदे हो ना, फिर भी निभ जाए सारी चीज। सत्तर ढाल की बात बणावे सैं। फिर स्याणा, या तो दिखदी बात सै। फिर मैं तो कर ही आया यो। अरे इसा यो खप्पर बणा नकचुंडिया नाक आळा, कंधे गेल गेल हो लिया। अच्छा, कमाल हो गया, मैं कहूँ वो काम नहीं करेगा वो। हाँ, लक्ष्मण है पूरा। तन्ने खेत में नहीं जाणा ना, मन्ने चाहिए, मैं आपे कर लूंगा। बात खेत में जाण की ना सै। माथा मत पाड़े। ठीक सै, माथा पाड़ूं मैं तो तेरा। क्या हो गया भाई? किमे ना होया बेबे। अब तेरी बुआ नै, तेरी के म्हारी बुआ सै, उन्हें भेज के आया हूँ, अमित ले गया है सारा सामान। अमित गया? हाँ। ये मन्ने भी किमे किमे को पाछे तै धमकावे हैं दोनों जणी। धमकावे हैं? हाँ, नू बोली, जुकर बुआ की दांत काटी है, नुए तेरी भी काटांगे, नू कहा। हाँ, या लपर लपर जीभ चलाण लाग रही, अपणा खोट नहीं दिखता तन्ने? देख ले भाई, तेरे आगे कुकर करण लग रही है या। के कहे बेबे? नू बोली, थमने शर्म ना आंदी, आधे के दुकान सै वा, उन तै पहले, थारे तै पहले उसका घर है, सर पर चढ़ चढ़ बोले थी। जुबान तेरी घणी चाले सै, मेरी भाण की जुबान नहीं चालती इतनी, समझ गई? अर मैं देखण लाग रहा हूँ तेरे लक्षण। इतना भी आंधा ना होए, अक कदे तीसरे दिन जूती झड़कावा अगला घर जाके नै। मेरी भाण पे कोई आफत आओगी ना, चाहे मैंने रोज खड़े होणा जाके, समझ गई? इसे इसे भाई ये घर का नाश करया करे, बाणा किया का, समझ गया? जो नू कह के खा कर बेबे, जो किमे करणा तेरा अगला करने, मैं खड़्या हूँ छाती ताणे। टट जा, के बात है बेबे? भाई, मैं दोपहर नै इन दोनों नू कहण आई थी, मैं बुआ नै तमने नू और नू कह दी, मैं बुआ का ब्याह था, मैं बुआ नै सब कुछ नाम करवा रख्या। फिर ये मन्ने धमका धमका के बोली, दो इनको त्यों भी नू बाहर पाओ, इनको जो करवा दो भाई हमने। साची क्यों ना बतांदी? के कहे तू? बाहर पाओगी हो? हैं? इससे पहले हम तू बाहर पाओगी घर तै, और तेरी हिम्मत करोगी मेरी भाण तै इस तरियां बोलण की। तो पहला बात तो सुण ले पूरी। बस, जी काढ़ ल्यूं आँखां में के। समझ गई ना? कम से कम न्यू तो देख ले, बालक देखण लाग रहे खप्पर भरने। यो बालक नहीं है। इसने देख देख के इनकी भी जबान खुल गई। चुप नहीं हो यार। हैं? ऊपर मर ले, ऊपर मर ले। बता लाग रहा सूं। खप्पर भरनी, ये काम करवाओगी तू? चलेगी। चल ऊपर। तन्ने डरण की जरूरत ना है किसे तै। ना भाई। हाँ, दोनों भाई जीवे हैं तेरे। मेरे को मैं ना डरती। कतिया दोरी सै। चल ठीक सै, बुआ की बात माने है, बुआ करे, कोई बात नहीं, उसकी उम्र हो रही है। न्यू कह्या करें, बालक अर बुड्ढे का दिमाग एक सा होया करे सै। उनने कह दी, इन्हें भी झोला बाहर मारया फेंक के नै। पर तेरे तै कहण का के मतलब था यो? तो इसकी भी सुण ले, खप्पर भरने। चल लगी। सुण ले। ना जाओ याड़े तै। कदी सर पे गहराई कर रही सै। रोटी पाणी खाई सै? ना भाई, मैं तो एक बार चल रोटी पाणी खा ले, मेरी भी गैल चल। मरण दे इन्हें, इनकी बात नहीं सुना करते। खप्पर भरणा, देख ले, छो छो में क्यूकर खात ले गया घाल कन, सारा खंड्या गया। अरे एक बार भी न्यू नी बताई, खात घाल लूं सूं। हद कर रहा कती, और कदे नहीं मेरे ऊपर हाथ आता। आज तो हाथ भी ठा दिया। बालक भी रोए कि मम्मी क्यां तै मारे पापा, कदे भी नहीं मारा करता। अरे सारा खात नै क्यूकर बो गया, खप्पर भरणा, संगवा के भी ना गया। काम भी करो, मार भी खाओ इनकी। बेबे, के बात सै? नू ना करे, के बात होगी, बता तो दे। आए के बताऊं, देख ले तेरे जेठ के खप्पर भरने के काम, मेरा मारे भी, अर देख खात घाल के ले गया, क्यूकर खंडा गया सारा खात नै। बेबे, बेरा ना ताऊ के तो पायां तले के आ रहा है। असल में इतनी तो नाश करणिया बुआ थी, अर इतनी नाश करणिया वो घर में पैदा हो रही है। खप्पर भरणी, या पछेती औलाद सै ना, या अपणी नासां में लट चढ़ा रही है जमा। अर या है ना, रोला करवा के एक ओड़ नै जा जा के नै खावे, फिर इसी राजी हो जा है रोला करवा के नै आपस में। नू तो नकचुंडी सी ना साला ठा कै गाडा अर भाज गया बुआ के। हाँ, ये फोन करया, फोन पे भी नू कहवे, फालतू बात करने की जरूरत कोना। बुआ के गेल तो गया हूँ, के किते बाहर गया हूँ, और बड्डा भाई है, काम की कहवेगा तो करना ही पड़ेगा। तो ये बुआ और बाहणे रहेंगी, हम तो सां ए कोनी, इब हम आड़े धंधा पीटांगे। तो धंधा पीटण नै हां आपां तो दोनों बाहण, या छोरी तो हाथ कै लावे कोनी है, और ताऊ ने सोण तै फुर्सत कोनी। इसा ए तो खेत क्यार में जाके थोड़ा बहुत न्याल करया करदा, इब वो भी संज सिंगार किनर भेज दिया। और तू एक बात बता, कल ने म्हारे बालक स्याणे ना होवेंगे के, इन्हें के ना चाहिएगा? अपने तो बालक सैं ही कोनी बेबे, आपां तो दोनों ही बाहण बांझ सां, ये बुआ और बाहण काम आवैंगी इनके, ये ब्यावेंगी इन बालकां ने। तो एक बात बता, बुआ तो अपने दोनों छोरां ने एक तो फौज में लुआ री और एक वो कितना बड़ा अफसर लाग रहा है। वो अफसर तो अपने बालकां ने गेल राखै है, फौज आली लुगाई घरां छोड़ रखी है। इब 10 रुपया की चीज की जरूरत पड़ जाओ, बुआ या 10 रुपये चाहिएंगे, देड़ नाटेगी बुआ, कटी आंगली पे कोनी मूतै। इसे माणस के तो काम आओ जो अपने काम आंदा हो। हाँ। इसमें चाहे बुआ होई, चाहे माँ होई, चाहे बाहण होई। नू कहेगी खप्पर भरणी, भाई ब्याज पे पैसा लेके दे दूंगी, मेरे घरां कोनी। फ्लैट खरीद लिया, नू खरीद लिया। पीछे बीमार होया था तेरा देवर, जब मांगे थे, जब दे दिए थे उसने? बेबे, म्हारे काम ना दिखते ना खप्पर भरण्या ने। कोनी दिखैं, इब कह के देख ले, मारण भाज लेंगे। मारे रे मेरे, वा खप्पर भरणी ना मरवाए गेल खड़ी होकर ने। बता बेबे, नास करणी के के करवावेगी आड़े। अरे बताऊं, जिस दिन ब्याही जागी ना, अगला का घर का कती डूबा ढेरी करेगी। ओए, जमा भी घर ना बसावे या खप्पर भरणी। घर वा बसा करे बेबे, जिसने पीछे तै नू कहणी है, ओ बेबे, ओड़े ही मरिए, ओड़े ही कटिए, आड़े नू कहा करे। देखेगी बाप घर, बरतेगी आप घर। हाँ, सही बात है। आड़े चौधरण बन रही है, चौधरी ओड़े चाहवेगी, पर या म्हारी नणंद तो इसने भी तो आगे नणंद फेटेंगी। इसकी गेला न्यू होगी ना, जब इसकी आँख खुलेंगी कोतरी सी। कोई बात ना, सोच ना करे, ठेकरण ठेकरा तैयार है, आगे जाके न रोवेगी अपने ना अगले पाछला ने। ओहो, याड़ा के शांति सी मिले। बड़े बूढ़े सही पेड़ लागे, और पेड़ तो लाणे चाहिए, ऑक्सीजन मिले, छां मिले। ओहो। तेरी खातर लाया था ताऊ यो पेड़, बड़े बूढ़ा ने। के बात सै बढ़िया। छोरा पोता होवेगा, वो दुखी ना होवे। फिर छां में तो लेट रहा सूं, के आफत आ गई, नू किस तरह बोले सै रे? आफत के ताऊ, शर्म तो आंदी कोनी, शर्म तो तमने बेच दी। शर्म ने के कर दिया मन्ने? वा तो बेचारी खेत में काम के ला राखी सै, और आप आके आड़े पसर गए, हैं? और अपना भाई भेज दिया बुआ के। सुन तो ले मेरी बात, चल रही है रेल की हाल कच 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 कच, बात तो सुन ले कर किसे की पहले। तने बेरा सै पेट में गर्मी बन रही सै, तेरा नू तो होई नी, एक गिलास लिम्का घाल के उसमें नींबू निचोड़ के ले आऊं। हाँ, ले आऊंगी इब बना के ने। क्यों? रहण दे ताऊ, मेरा मुंह ना खुलाओ, ठीक सै? इब ल्या दूंगी शिकंजी बना के आड़े। बढ़िया, घणी जुबान टूट गई दिक्कत है। सही बोलूं ताऊ मैं, पहले बोल पड़दी ना तो ये दिन कोनी आवे रे। कौन से दिन आ गए, मेरी बात समझ में नहीं आ रही। तो वा माँ नाश करगी थारी, जाम की ने पछेती औलाद गेरगी म्हारी छाती पै छड़। ओहो, तमने तो इस बात का दुख सै, हैं? तमने तो मेरी बाण पे बस वो आवे के क्या करें, तीर मारो इसका कस कस के, इन्ने काट दो घर तै। ऐसा जमा शरमा लो, आधा हक सै उसका, आधे की हकदारण सै वो। अबे, उसका कोठड़ा चिणवा दो, कुआर कोठड़ा आड़े राख लियो, बटेऊ ल्या के न उसका। क्यों चिणवा दे, हाँ? फिर? धूमधाम तै ब्यावांगे। और ले हर जब एक गंडसा बांध दे है उसका, मेरी बेबे का रोज मार दे है, सुन के अपनी बाण की। फालतू बोलने की जरूरत ना मेरी गेला, बहुत बकवास सुन ली सै। चौधरी आदमी सूं इस गाम का। चौधरण है ना थारी बाण, थारी चौधरण खेंडी खेंडी हंडेगी उसके चक्कर में, ठीक सै? क्यों, वा किसे दिन की कोन्या, एक नंबर की नाश करणी है वा, बसा देगी ना अगले का ढूंढ। डट जाओ, संभाल लो धरती पे। आली। क्यों? संभाल। खड़ी हो। संभाल। यू के तांडव सै मेरे सर पे? हैं? क्या हो गया? सर पे के, राजू का छोटा भाई हूँ इसका, इस ढाल बोल रहा सै मेरे ते। क्या हो गया ज्योति? फिर बेबे, घर ने तो वा लड़न लाग रही मेरी गेला, ताऊ आके आड़े लोट गया और तू करे खेत में काम, जी दुखी कोनी पावे न्यू। खप्पर भरणे, मन्ने उड़ै ला के खेत में दोपहरी का मैं, और आड़े पड़ के सुत्या होगा। देख ले इब। तमने दिखे मेरी बाण दुश्मन, बात सुन ले, जो मेरा बाप दूसरा ब्याह ना करा ना हो, तम क्या ना हो याड़े? हांडो किते कूड़ा चुगती। तो तेरा बाप ब्याह करे था, तो उसका तो और ललवाल जवान में के हो रहा था? फिर बोल रहा है फालतू, हैं? बात सुन ले, होगी बाण सै इकलौती। इकलौती बाण है ना, तो इकलौती की ढाल रहना भी चाहिए उसने। सही रह वैसे वो, तुम दोनों गलत सो। छेती औलाद और म्हारी छाती पर छोड़ दी, काला सांप हुआ, ट्रक दे बिना डगे। ताऊ रहण दे मखा। फिर बोल रहा है। उसने शीशे में जड़वा ले अपनी बाण ने। जड़वा लूंगा। और शीशे में क्यों? उसमें जड़वाऊंगा डायमंड में। तम बोलो के करोगी? ना, हमने तो के करना, हम तो ये धंधा करने ल्या राखे तमने, काम वाली बाई बना राखे जमा। पेट में मरोड़ा मारा। भरना, पेट में दर्द उठ कने, रोंडा पाए काट लूं मैं तो। तन्ने मारेगा पहले। आले, कुछ सुनता हो तो मने बकसवा इन तै। करूँगा मैं दोरा फोन, वो तने ही बताओ, वो ये करेगा, तेरी देही ने समारेगा जब आके, दे कोनी, दे कोनी। वो कोनी सा तेरे बरगा खप्पर भरने, जो अपनी बुआ बाण की बातां में आके अपनी लुगाई की देही ने बता दे। पिटे है, पिटे है। चल जा तू, खप्पर भरने। पिटे है। ताऊ, शर्म थोड़ी बहुत। करेगी। छोड़ दे ताऊ। बढ़िया, दूर हो जा। शर्म भूल जाएगा सारी। छोड़ दे। करेगी। का गयो मारे। ये नाश करवाऊंगी बुआ और बाण थारा। करेगी। मरो याड़े। हाँ, मारे देखा ताऊ एक दिन। हद हो री से कतई। माणस काणे मर रहा है, तो चूड़ी भी नहीं फोड़ूं तेरी छाती पे, खप्पर भरने। एक बात बता, तू भी तो, तेरे भी तो भाई से, तू भी तो उनकी बाण से। फिर या इसी बाण कोनी ताऊ, सारी ना कुहावे। थार पे के ले लिया है, मैं तो पर था भी ना होया उसका। यो नाश करवाण लाग री राड़े, घर उजड़वाण लाग री बस्या बसाया। न्यू देख ले भाई, तो पहले इतने करड़े घर उजाड़े, फिर के करके छोड़ेगी वा? आगे सासू नणदा ने जीण कोन देवा। गिट्टी बोच कर मार दूंगा, समझ गई? ये चोंच ने बंद रखे कर। बंद है मेरी तो। आवे समझ में? आवे से ना? छोड़ दे ताऊ। एक मुक्के में 32 ही बाहर आवेगी। 32 तेरे, 32 तेरी माँ के। समझ गई? मेरी माँ ती पहुंचने की जरूरत ना, मेरे भाइयां ने बेरा पट गया ना, काचन खा जाएंगे, तो कोई भी ना घेरेंगे। बुला। हाँ, मेरा तलाकी। तलाकी। ए फिर बोल रहे से। क्यों माथा मारा है? फिर बोल रहे से। वो नु कहा करे शर्म आला, शर्म तो डर गया, गुंडा जाने मेरे तो डर गया। दो पासों मुक्का। भूल गई? मरो। तू भी ना डॉक्टर के जाऊं, मरूंगा, ग्लूकोज चढ़वा के आऊं सूं। तुमने चिंता सही नहीं करके आदमियां की। हाँ, तुमने तो मैं दुश्मन दिखाई दे हूँ, अमित दुश्मन दिखाई दे है, और मेरी बाण दुश्मन दिखाई दे है। तब मैं पड़ो पड़ोगी इस घर में। हाँ। पड़ पड़ लो, फूल फूल लो। देख ले, खप्पर भरने के काम है। ना रो बेबे, आपा तो काम वाली बना राख्या है, और तू भी कोनी मानदी मेरी, क्यों करया करे तू आगा आगा काम है, फिर तू पेटे। हाँ, एक बात बता के मैंने गलत कह दी, सारी दोपहर की खेतां में लाग रही हूँ मैं। मैंने बेरा सारा दिन की लाग रही हूँ, जब तो मैं बनाने। और इतनी नहीं पहुंच लिया खप्पर भरना खेत में। वाह करना मेरी गेला। 10 मिनट पहला आया था, के कहे? 10 मिनट पहला आया था और बात का बतंगड़ बना दिया। यो ताऊ नाश करवाओगा। दो, थोड़ा काम करे, जाके बैठ जा पेड़ तले। मेरा तो इस कलेश में, मेरा तो है ना इस कलेश में दिमाग निकल लिया बेबे, कोई तो परला पल्ला पकड़ूं, कोई उरला पकड़ूं हूँ। यो ताऊ भी कितने ऊपर कट हो जा है। हाँ, ठीक से, पल्ला छोड़ दे तो। छुटवा देगा। हाँ, ताऊ ही छोटा भाई बना लो मने। हद कर रही सो दोनों की दोनों। देख क्या हाल है। तेरा जी काटूं, हाँ? आए बेबे, यो ताऊ किसा है? कमीनी, मेरे टांटे तोड़ दिए। आए बेबे। चुप हो जा बेबे, तेरे खातर तो जी दुखी पावे है मेरा, फिर के करूं? यो ताऊ बोले है ना, जब हांसी आवे। चुप हो जा लाडो, चुप हो जा बेबे। मन्ने भी रोआओगी के तू? खप्पर भरना, माणस का ना हड्डे तोड़ के मैं तन्ने कहूँ। आज बुलाऊंगी मेरे भाई ने। अरे, बहुत माड़े दिन देखने पड़ रहे हैं। ओहो। भाई। हाँ बेबे। नु कुकर बैठा है? के बैठा हूँ बेबे, अपनी किस्मत ने रोऊं सूं। मन तो तबीयत सी खराब लागे किमे। तबीयत तो खराब होवेगी बेबे, जब इसी पल्ले लाग रही है, बेनी कौन सी घड़ी थी जब उस गेला फेरे लिए। भुगतनी पड़ेंगी तने। सही कह से बेबे। तै रोटी पानी खा ली? ना भाई, बनाऊंगा जाकर फिर। मैं डॉक्टर का दवाई लेकर आया सूं, पेट में गर्मी बन रही से। और दोनों की दोनों लड़ी है मेरी गैल, आज तो अमित आली बहू भी नहीं मानी। हाँ, वा कड़ा माने, दोनों एक सी हो रही है, ये दोनों सारे बतलावे एक के रहे। बस, तेरे पे सीध बांध रखी से, यानी के दी। अरे नन्नू ना बेरा मेरे रात दा का, जब मैं अपना आँख पड़ गई, फिर कित जावेंगी? बेबे, इस बात का हमने बेरा से। फिर भाई? से। वो तो बाबू मरण से पहले सारी जायदाद मेरे अमित के नाम कर गया, पर हमने भी बेरा से, अक आधा हक तेरा से। भाई, वो तम सोचो, मैं ना सोचदी दोनों जनी। ठीक है बेबे, तू ये बात, अगर हम दोनों भाई नहीं सोचेंगे ना, तो इस घर में तेरा पाँव भी टेकण की जगह नहीं पाओगी। ना भाई, मुश्किल है, जुकर बुआ कन्ने फेंक देनू, मन्ने फेंक देंगे फिर। अरे चल, बुआ तो नू है, आंगे धिंगे आ जा है, कह सुन ले है, तेरे बस की तो वो काम भी ना है। ना भाई। हैं, इतनी शुद्धि बाण मेरी, इसका तो जीना हराम हो जाएगा, इतने तो तो गाम के रुक्खां नै तरसेगी। इन्हां नै तरसा ए देवेंगे भाई, जो करीब कर रही है। बेबे। हाँ तू भाई। चिंता मत ना करे। देख, अमित तो जा रहा उड़ै। हाँ भाई। ये मैंने एक बात सोची सै। के भाई? आधी प्रॉपर्टी अमित के नाम सै, हाँ। आधी मेरे नाम सै। हाँ। जो आधी मेरे नाम सै ना, वो आधी मैं तेरे नाम करवा दूंगा। फिर भाई तेरा जीना रास सा नहीं कर देंगे? कोई कम ना है, आधी की तू हकदारण सै याड़ै। अर रही अमित की बात, अमित मेरे तै दूर ना है, अमित तै मैं कह दूंगा, वो आधी मेरे तै करवा देगा। हाँ, तो देख, आधी में हम दो भाई हैं, आधी में तू अकेली बाहण सै। हाँ, मेरा जद कुछ नाम हो जा, जद तो बेशक पैर टिकण दिए, नहीं मेरे पैर थोड़ा ना लागण दे। अरे, एक बात बता, हम तेरे नाम में तो करवावां सां, के तू लेके जाएगी याड़ै तै? हमने बोणी खाणी सै याड़ै, हमने बरतणी सै। ये तो है भाई। बा नू है, तेरे दरवाजे खुले रहेंगे इस घर के। हाँ, इनका नू हो जा भाई, उसका नाम जमीन है, कदे लेके बग जे, उस बहाने बुला लेंगे। हाँ, बस नू है, आगे का तेरा राह खुला रह जाएगा, हैं? तेरे तो टाइम पे खाण पीण नै देंगी, आगे ब्याह टेला होगा, उसमें दो पीसे ढंग से खर्च करवा देंगी। ये दोनों इसी चंडालनी है, अब कुछ समझ ना बस। फिर दवाई दुई लेके बोले भाई डॉक्टर? गर्मी बन रही है पेट में, ये गर्मी पड़े है इतनी। फिर इतना गर्मी में क्यों लिकड़े करे सारी हाण, बाहर लगे रहो खेत खात में। दोनों की दोनों नू बोली, एक सारी तो आणी ना, अमित आली बहू नू बोली, सारी हाण बेबे नै लाए रहे काम पे, उड़ै उन तो बेबे नै काम ए करण खातर ल्या रहे हैं और रोड अपना घर रह ही नहीं करदी नू तो। काम करती भी तो कोई ना बेबे। कौन सी ए ना करदी भाई, घर का बा मेरे पे कह दे, आज नू कर ले, नू काम कर ले। 10 मिनट काम करे सै, गैल उड़ै जाके बैठ जा पेड़ के नीचे। 10 मिनट काम, मैं 10 मिनट आके पेड़ के नीचे लेट गया, पूछे मतना, मेरी तबाही मचा दी। तीन ते सुए लागे, अर एक ग्लूकोज चढ़ी सै। अरे ना पूछी ना होगी के यार। दोनों सो गई अपना खा के। खिचड़ी बताई, अब खिचड़ी तू बना दे बेबे। मैं बना दूँ भाई, चलिए ऊपर। बना दे। अरे इस काम ना जिक्र मत करिए किसी का। ठीक है भाई, ना किसे नै ना बताऊँ। ठीक है। जिक्र कर दिया तो मेरे और तांडव होगा मेरी गैल। ना कोना बताऊँ भाई। हाँ। जा बना दे मेरी खिचड़ी। दही सै? हाँ भाई। दही गेर के ल्या दिए। ठीक है भाई। हाँ, संतुष्टि सी मिली है शरीर नै भी, दिमाग नै भी। ये पेट की मरोड़ी भी सही होगी। आइए। अरे रब्बा। सुनाइए, क्या हाल चाल है? ठीक सै हाल चाल, ताड़ क्यूकर बैठा है? बस मैं बैठा हूँ मस्ती में। कुछ घणी मस्ती नहीं मारे तू आजकल। के बात, तू मन्नै राजी देख के खुश ना है के? अगर मैं हंसता रहूं, मेरे पेट में मरोड़ी ना मारे, तू चाहो मेरे पेट में गर्मी बनी रहे, मरोड़ी मारे जा मेरे। ना, वो तो बात ठीक है, पर तू जा कित रहा था आज? आज तो मैं याड़ै था। के बात है? तड़के का घरां तो कोन्या था तू। काम भी होंदे हैं आदमी नै। अपने जीवन का सबसे बढ़िया काम करके आया सूं। इसा के काम करके आया है? हैं? बताऊं के करके आया सूं? अपनी बाहण के दरवाजे खोल के आया हूँ उस घर ताईं। इस घर के दरवाजे खोल के आया बाहण ताईं? मेरे कुछ बात हजम ना होई स्याणा। स्याणी, एक बात बता, ये उसका ब्याह हो जाएगा, पराए घर चली जाएगी, तो उन्नै कौन बड़न देगा यार? क्यों बड़न क्यों ना देंगे? ओहो, जिस घर में तुम थारी जैसी भाभी हो, हैं, उस घर में ननद का के काम ब्याह होए पाछे? किसी बात करो, वो तो उसनै हम ज्यादा धमका द्यां, थोड़ी आडी बोले है ना, किसनै अपनी ननद भूंडी लागे है स्याणा? ये दिखण लाग रहा साफ साफ मन्नै तो। पर ये मैं ऐसा जाप्ता बांध्या, तुम उसके पाँव धो धो पियोगी। इसा के जाप्ता कराया? रिश्ता कर दिया के किते? रिश्ता भी करांगे, के बात सै? तो फिर और के जाप्ता करा है? जो मेरे नाम प्रॉपर्टी थी ना, हाँ। सारी तन्नू के करवाया। यू के करया तन्नै खप्पर भरने? क्यों? उसका आधा हक सै इस घर में, सै नहीं? आधे की हकदारण वो सै, आधे में मैं अर अमित सै। अमित तै मैं कह दूंगा, आधी मेरे दे देगा। बराबर, तीनों बहन भाई। तो कम तै कम सलाह मशवरा तो होंदी होगी, वो तो चाहवै न्यू थी। किस गैल करूं सलाह मशवरा? हैं? तेरे ब्याही आ रही हूँ, सात बचन भर के ल्याया था मन्नै। ओहो, आज तन्नै दिखण लागी अक तू मेरे ब्याही आ रही सै। सच्ची में तू मेरे ब्याही आ रही सै? और के भीतां गेल ब्याही आ रही हूँ, अक इन पत्थर रोड़ां गेल ब्याही आ रही हूँ? ये बात है, तो प्रॉपर्टी चली गई ना, ये तो न्यू दिखे ब्याही आ रही सूं। ए, डट जाओ। बात वा ना सै, बात तेरी बाहण की सै। तू उसका दिमाग नहीं जाण पाया आज ताईं, थारे धोरै वा ओड़ जोड़ जरूर होई है। उसका दिमाग चालै सब किमे लेण पै। अक मेरा प्रॉपर्टी नाम हो जा, भाई भाभियां का नाश हो जा, मेरी चौधर हो जा। क्यां तै कोन्या पल्लै पड़दी या बात तेरे? डट जा, मनोवैज्ञानिक, दूसरे में दिमाग पढ़ण वाली आत्मा, डट जा। बेरा मन्ने सारा सै, जो मन्ने करया सही करया सै। एक बात बता। हाँ। ये बड़े बूढ़े पागल हैं के, जो छोरी इनका धरती तरवा जा रही, अपना धरती तरवा ले, न्यू कह छोरी का धरती में हिस्सा नहीं होंदा। फिर वो कित लेके जागी, आड़े रहेगी। मन्ने न्यू है उसका राह खुल जाएगा, बेचारी का आण जाण रह जाएगी। और जब फिर भी ना बड़न दी तो फिर के करेगा? फिर तो तुम फोन कर करके, जब आया करेगी ना, उसकी आरती करया करोगी। यो तो मन का बहम है। पीसा तै आदमी की कदर ना होती, दिल तै कदर होया करे आदमी की। स्याणी, जमाना ही पीसा का आ रहा है, पहले थे। तो फिर मैं तेरी कदर क्यों करूँ भी? जे या बात है तो पीसा तै कदर होया तो। तन्ने तो पहले भी नहीं करी कदे, और ना मैं भी रीब रखता, तू मेरी ईब कदर करेगी। के खप्पर भर दिया तन्ने यो, के खप्पर भर दिया। ओहो। कम तै कम पूछ तो लेंदा एक बार, सलाह तो कर लेंदा मेरी गेला। तेरे ते पूछ ले, तेरे ते सलाह, तू करण दे उस काम ने? तो फिर इतनी तो तन्ने भी सोधी होगी, कै साल का हो गया तू बटंगड़, करण के लाग रहा है तू? तो मेरे नाम की तो मेरा प्रॉपर्टी सै। तेरे नाम तो कित रह गई, तो अमित की है, अमित तरवाण तै नाट गया, फिर कौन सा कुआं कूदेगा? पागल सै के, मेरा भाई सै वो, ठीक सै। तो अभी तो तेरी बाण थी, थाम के सदा उसने बुलाओ कोन हो, आण जाण ना रखो उसका। बात सुन ले, बाप बेशक एक था, लेकिन माँ अलग अलग हैं, समझ गई? अगर उसकी जगह भाई होंदा तो आधा नहीं बंटवावा वो। तो सुथरा लागो देंदा। फिर वो कौन सा लेगी, के बेचगी? तो फिर जब उसने लालच नहीं था तो इब क्यों नाम करवावे थी? इब तो खड़ी होगी अड़े पे। बस। इतना बढ़िया फ्रेश मूड है मेरा, माथा खराब मत करे। बस मार पिटाई, दूसरी चीज तो ना आंदी नहीं। मन्ने भी ब्याह के लाया होगा, हाँ, मैं भी किसी की धी बेटी होंगी। भूखी ना मरण दूं, चाहे मन्ने के तसले गेर रखवानी हो। हाँ, अपनी प्रॉपर्टी दे दे दान में और फिर गेर तसले, और मैं तन्ने ठुआऊंगी। तन्ने ना ठुआण दूं, तू आराम तै लेटिए। तेरा हाथ पकड़ के तेरी गेला फेरे लेकर ले आया हूँ तन्ने इस घर में, तन्ने भूखी ना मरण दूं और ना बिना कपड़े के रहने दूं। ठीक सै? तन्ने तो काम कर दिया मेरा, ना मरण में अर ना जीण में, कौन से राह ही नहीं। अरे के मैं ना है, मेरा इतनी सुथरी कॉफी पीने जी करे, बना ले दो कप कॉफी। जहर गेर लिया उसमें। अपनी में गेर ली। अपनी में गेर लिया। रोवेगा इन दिनां ने याद कर कर, घूंटे दे दे दीद्या में। यू काम है तेरा। इसा है, यो टाइम पास तो छोड़ दे। चल, वो खाद भी फैलाना है कुरड़ी का खेत में, वो खाद फैला के आवांगे। चलो। जोटा लगेगा, दो मजदूर भी कर रखे सैं। मजदूरां की क्या जरूरत थी? यानी गर्मी पड़े सै। कड़े जाण की तैयारी कर रहे हो? खेत में जा बेबे, एक बात सुन ले। खेत में के है तारा? बात सुन ले कर, जाण दे। दो मजदूर सैं और दो हम, चार जना की रोटी बना खेत में ले आइए। और मैं थारी रोटी ले आऊंगी? पड़ोसी थोड़ी ले आवांगे। मैं ना ले आऊं, और ना खेत खात में कित्ते जाना, थारा खेत में रह के रहा है। ऐसा के है? क्यों? सुन ले। कुछ दिमाग में खराबी आ रही है के? मेरा क्यों खराबी आओ? मेरा दिमाग तो ठीक तो ही होया है। कहण के लाग रही सै, बोली हो रही सै के? सब कुछ मेरा नाम है और सब कुछ मेरा है, कुछ थारा ना है। फिर नाम सै तो फिर के बात होगी, तू कित ले जाएगी? चाहे मैं कित्ते लेकर जाऊं, कर लियो यार तैं। के कहण लाग रही सै तू? के कहण लाग रही हूँ, ठीक कहूँ हूँ। मतलब, मैंने सबके में तेरे अपने नाम करवा दिया, हैं? घणा बड़ा काम कर दिया। फिर भी किसी बात करे, मेरे पल्ले तो मैं भी ना रहा। फिर ना रहा तो अपनी बन्नो ने लेकर लिकड़ लियो यार, तो दो एक दो। पागल हो रही सै के? मैं पागल ना रही। कस्सी गैल पे। काट के दिखा। के करण लाग रहा है? काट दूंगा। मन्ने तो बेरा था यो तो नाना है। स्याणी, मैंने नू थोड़ी नाम करी थी इसके। तो मैं तेरे पहले ही ना समझाऊं थी, अक इसका नाम करवाओगा तो या नहीं देवेगी उल्टी। भूत के पां पल में दिख जाया करें, थामने कोन्या दिखे। या चपर चपर करनी बंद करो, इब जाओ यार तैं। बाण पागल हो रही सै के? पागल ना रे, मैं ठीक हूँ। जबान ने नीची करके। इस आंगली नीचे कर ले। ए चौधरण, डट जा। हाँ। जीवां हां इबे, मरे कोनी, ठीक है? और जाओ तो हो गेल इसने भी ले जियो। उरे ने सुन कान खोल की, आध की हकदार है तेरी बुआ, कित काटेगी? कौन हकदार है? मैं। इस पे एड़ा नाम करवाया, थोड़ा जाके उस पे भी नाम करवाया ही। कमाल होगी कती इस घर में तो, मतलब, बड़े भाई तै मैं पूछना ही नहीं। ना, बड़ा ने पूछी थी, छोटा तै। इसने ले दिया होगा ताऊ जाके नाम, खप्पर भरणी है या। अमित, अरे के आग ठीक सै, के करया सै याड़ै यो? बेबे आई थी उड़ै, फिर, हाँ। के सुनेगी? के सुणना रह गया भाई? तसल्ली होगी, इब जाओ अड़े तै। उड़ै जाके नू कही उसतै, अक भाई, बड्डे भाई नै भेजी हूँ, हाँ। अपनी प्रॉपर्टी मेरे नाम करवा दे, अर बड्डा भाई आधी आधी कर लेगा फिर। और डूब लो भरोसे में, डूब लो बाण के प्यार में। आए बाण, एक बाण और या बाण बुण। और तू एक बात बता, इन्नै घर तै काढ के तू एकली सुखी रह लेगी? हाँ, रह लूँ मैं। प्रॉपर्टी कुछ ना होता, दिल के रिश्ते, इंसानियत सब तै बड़ी चीज हो है। यो धन दौलत कमाया जा सकै है, रिश्ते नाते कमाए ना जाया करते। आज की दुनिया में सब कुछ धन दौलत हो रही है, रिश्ते नाते ना रह रहे। जो घर तन्नै खाण नै आवैगा खप्पर भरणी, इब भी सुधर जा। तम जाओ ना, क्यों दिमाग खराब कर रहे हो? सुणै सै के, देख, तेरे तै बहुत बड्डा हूँ। अर देखे ना भाई, मन्नै कुछ ना करवाणा, तू भग जा। मेरी बात सुण, माँ मरी ना, थोड़ी सी थी तू। फिर? इन हाथां तै पाली है, हाथ जोड़। ले, जिसके माँ बाप मर जा, भाई बहन पालेंगे और कौन पालेगा? ताऊ, पालन की गलती कर दी, उसे टाइम पे इसकै डंकणी का गूठा दे दिया होंदा तो इतनी कोनी बोल रही। ना बेबे, बोलै ना, ना यो सांप है ना काला, यो दोनों डस लेगा ही बे, इसकी बाण सै या। या बात तो सही कह। थारा ना दिया गिट्टी में गूठा थारी माँ नै। तम भी ताने ले लो। ताने क्यों ना देवां? अरे थामनै तो कोई नू कहा करै, कोई तो नू कहा करै, म्हारी बाँह पकड़नी है, कौन था थारी बाँह पकड़ पकड़ के शिक्षा दी, फिर थाम भी ना माने। इब जाओ फिर, इब क्यों ले जाण का? बेबे पागल हो, कित जाऊंगे, नू तो मन्नै नहीं पता कित जाओ, जाओ। यो समाज तन्नै थूकैगा कंचनी, तू डट जा। डट रही हूँ मैं। ठीक सै बेबे, हम तो चले जाएंगे। और जाओ अपना सामान ले जियो और अपणे बाळकां नै ले जियो उड़ै तै। पर आज बात सुण ले, तू तो चल, पर मन्नै कदी सौतेली नहीं मानी तू, तू सौतेली थी। तन्नै ना मानी, पर इन्नै तो मान रखी थी। यो काम तन्नै इसा कर दिया, सागी भाण पे विश्वास नहीं करै कोई। अरे हमनै भी तू क्या ना मानी थी, यो तेरा मन का भ्रम है। हम तो नू सोचां थे तेरा सुथरी ढाल ढूंढ बस जागा जाके नै, तू आड़ै इतने खेल खिला रही है। मैं आप बसा लूंगी, जा तू, आप बसा लूंगी मैं अपना ढूंढ, जाओ इब। चल स्याणी। बाळक बाहर खेल रहे बेबे, ओड़ै ले लेंगे अर खप्पर भरणी आए, खा लेगी सामान नै सारा नै। जाओ, लिकड़ो, लिकड़ो, मैं ढूंढता, चलो। चल बेबे। ए, पीछे मुड़ के ना देखै। चल बेबे, यार, बेबे, कंचनी है यार। अपणे पायां पे खुद कुहाड़ी मार ली। आए थे भाई भाभी बन के, सब कुछ मेरा है, आराम तै रहूंगी एकली। फिर मैं एकली तो रहूंगी, फिर मैं कुकर रहूंगी एकली का जी तो ना लागै। कुछ तो करना पड़ेगा। हाँ, सब कुछ मेरा हो गया, जो मैंने सोचा था वो पूरा हो गया। फिर भाई भाभी बिना जी तो ना लागै। भाई भाभी कित गए तम? छोड़ ना, जमीन तो आएगी अपने आप, रहूंगे।